हाँ? कि सदा भुमानी भैंसिया सन्मुख रहत पड़ा। और तीन देव रक्षा करें मुर्गा मुर्गी अड़ा। मुर्गा मुर्गी अड़ा। भाई, जो सीटी काहे नहीं सद रही? जे सीटी घल जात सो पूरा मौसम उसी सीटी में पड़ जात। कि सदा भुमानी भैंसिया सन्मुख रहत पड़ा, और तीन देव रक्षा करें मुर्गा मुर्गी अड़ा। कि सदा भुमानी साइकिल पैडल पे मारो जंप, वो तीन देव रक्षा करें भैया रबड़ सिलोचन पंप। सबरन खों रखाइयो बिन्नू कभऊँ नी खोलियो टटा। सबरन खों रखाइयो बिन्नू कभऊँ नी खोलियो टटा। तीन देव रक्षा करें मिर्च टमाटर भट्टा। बोलो भाई सब कछुआए की जय। कहो कोमल भैया, सही कही? इनने एक ले लई बस, हमारी रामदेवी की एक बस है। इतनी गजब की बस है, इतनी गजब की बस है कि ऊपर कोऊ को बस नहीं है। बा तो चलत जब वो भैया स्टार्ट हो, पाप, पाप, पाप। नहीं बाया जा तो गजब की होरन है। कि धक्का पेल चली गोरी, बा मोटर दुमाई धक्का पेल चली, धक्का पेल चली भौजी, बा मोटर दुमाई धक्का पेल चली। इतनी गजब की मोटर हमने चलाई एक दान। और जब हमने चलाई, तुमने चलाई? और का? अच्छा। पहले तो हमने ऊमें चाबी घुसाई, पहले तो हमने ऊमें चाबी घुसाई, वो चाबी मरोरी पाछे से बा सुरसुराई धक्का पेल चली। 10 रुपया। ये गीत की खुशी में खुश रहो। कि पहले तो हमने ऊमें चाबी घुसाई, पहले तो हमने ऊमें चाबी घुसाई, चाबी मरोरी पाछे से सुरसुराई धक्का पेल चली, धक्का पेल चली गोरी बा मोटर दुमाई धक्का पेल चली, धक्का पेल चली गोरी बा मोटर दुमाई धक्का पेल चली। हेलो, you good आए दो। अरे आगे बढ़ावे, अरे आगे बढ़ावे, हमने हॉर्न बजाओ। पाप, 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 पाप। जा तो तुम लाबरी कह रहे, तुमने कभऊँ नहीं चलाई हमारी। हमने हॉर्न नहीं बजा। नहीं। हमने हॉर्न नहीं बजा। नहीं। कि आगे बढ़ावे हमने हॉर्न बजाओ, आगे बढ़ावे हमने हॉर्न बजाओ, ओ हॉर्न को मतलब कि सब रे चढ़ जाओ धक्का पे। ए! हॉर्न को मतलब का होत राजा? कि बस अब चलबे बाई है, सब चढ़ जाओ। हाँ? हॉर्न कबे बजत बस को? सब जने बैठ जाओ, चढ़ जाओ, चढ़ जाओ। हाँ? कि आगे बढ़ाबे हमने हॉर्न बजाओ, आगे बढ़ाबे हमने हॉर्न बजाओ, और हॉर्न को मतलब कि सब रे चढ़ जाओ, धक्का पेल चली, धक्का पेल चली भौजी बमोटर माई, धक्का पेल चली, धक्का पेल चली भौजी बमोटर माई, धक्का पेल चली। आपने एक गौर करी अबे तक, जोन बस को कंडक्टर रत, कंडक्टर, बढ़िया पेन खोंसे रहे कान पे, ऊकी आवाज हमेशा बैठी मिले तमें, बिल्कुल हमेशा बिल्कुल फटी बैठी, बिल्कुल फटी, बिल्कुल चिल्लात रहे, "बैठ जा, बैठ जा, बैठ जा रे, बैठ जा, आजा रे, आजा, गाड़ी छिंजा किने जा, छिंजा, गाड़ी छिंजा किने जा, ए, छिंजा पकड़, पकड़, उतार, उतार।" हमके कंडक्टर पगल आ जात पूरो। हाँ, और सीट पे, ए, इबे तीन बैठा, तीन बैठा, तीन बैठा, इबे तीन बैठा। कहाँ जाने तुम्हें, कहाँ जाने? कहाँ जाने? हमके गले में मेरे को दम नहीं भरे। हाँ। कहाँ जाने तुम्हें? अपन ने गई, इधर ये जाने अमानगंज। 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 ले आओ, पैसा दो, पैसा ले आओ, पैसा ले आओ। अपन के देत रहे। कहाँ दे रहे? कबे दे रहे? अबे आज दो। का पानी डालो का मोटर में? ले आओ, पैसा ले आओ। नहीं आगे दे। कबे दे रहे? भाड़ में गई। कन्या नहीं देते। पैसा, भाई बस रो, अरे बस रो, बस रो। पैसा लिया, पैसा लिया। बता। अब आदमी, अब कुछ गुंडा टाइप के चल रहे। दे तो रहा है भाई। तो कबे दे रहे? तुम क्या कर ले? तुम हमें मारो, हम खुद नहीं मारो, क्या कर ले? हम गए इतने पगलिया जात कंडक्टर, अपन के, ये कहें, ओए, आए आगे की सवारी, बहन, बहन जी, बहन जी, आपको कहाँ जाने? वे कहे, हमें टीकमगढ़, तो जो नहीं नो झोंक जे, मेरे को काय कहेंगे? T, T, T. Tikamgarh आ जाने। हम गए कंडक्टर को एक आधा तौर पर जात कोमल। वो दिन भर फंसा देगा, "ए, चलो रे, चलो, चलो, चलो जल्दी, चलो। सरको, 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 यहीं पे तीन बैठा, सरको, सरको।" और जैसे स्टैंड आ जाए, "उतरो, उतरो, उतरो।" तीन आदतें हो जाती हैं उनको, चढ़ो, सरको, उतरो, चढ़ो, सरको, उतरो, चढ़ो, सरको, उतरो, चढ़ो, सरको। अब सुन तो लई एक देर, चढ़ो। लगे हो, सुन लई। अबे कौन 12 घंटा है वो? वो 12 घंटा चिल्लियात कंडक्टर। चढ़ो, सरको, उतरो। गम्मा घा जा। अब कंडक्टर दिन भर तो चढ़ो रहा बस पे, शाम के कनो ससुरारे हो आऊं तो ससुरारे पहुंच गओ और सारो कनो भग आओ जीजा पर रहो, तो सारे के संग जीजा पर रहो। अब गई आई पर रोटी, सारे के संग तो परो तो कनो चढ़ो। सारो कनो, जीजा कहा है क्या? कहने जा, हमने कही चढ़ो। सारे ने कही जीजा पहली बार आए हैं, बिना चढ़े अगर मान जाए तो जो गुस्सा हो जाए। सारे ने तनक तो कर्री करे, कहने चढ़ो, चढ़ो। तो सारो चढ़ गओ। अब कहन लगे सरको, तो सारो सरकन लगो। अब जे तनक देर में कहन लगे, उतरो, उतरो। वो कहन लगे, जीजा, अब जब स्टैंड आ जाए, जब ही उतरे। और ये फरमाइश आई है, बुकरा छिरिया से बोलो। फरमाइश है भैया जी की, तुलसीदास कुशवाहा 101 रुपया दे रहे हैं। कि धक्का पेल चली भौजी तुम्हारी मोटर कार, धक्का पेल चली, धक्का पेल चली भौजी तुम्हारी मोटर कार, धक्का पेल चली। और ये 51 रुपया भैया सूरज राज दे रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद करत है। देखो आप, ऐसी है इनकी मोटर। कैसी? कि दोई बगल से गेट रहते हैं खुले, बिल्कुल खुले, चढ़त आओ। दोई बगल से गेट रहते हैं खुले, अरे कछु ठाड़े गेट पे कछु पाछे तुले। तुम तो पाछे ही जोग हो। हम तो पाछे नहीं तुल जात, दोहर के कहेगा तो बताइयो, जाल पकड़ लो, टंगे गए। हम तो चलत में टंग जात। चल रही हो इनकी मोटर और पछाई टंग गए अच्छे आराम से। हाँ, जो किराओ भी नहीं देने, पछाई को देख रहा। अंगाई को तो किराओ लगा। हाँ? कि दोई बगल से गेट रहते हैं खुले, दोई बगल से गेट रहते हैं खुले, कछु ठाड़े गेट पे कछु पाछे तुले, धक्का पेल चली, धक्का पेल चली भौजी मोटर तुम्हारी, धक्का पेल चली। भौजी तुम्हारी मोटर कार, धक्का पेल चली, धक्का पेल चली भौजी तुम्हारी मोटर कार, धक्का पेल चली। अरे बूढ़े और बारे और चढ़े लेफ्टिनेंट। को? बूढ़े और बारे और चढ़े लेफ्टिनेंट। लेफ्टिनेंट? लेफ्टिनेंट जाना जवान। अच्छा। और का? बूढ़े और बारे और चढ़े लेफ्टिनेंट, छुचा गओ तो आयल और आ गई स्टैंड, धक्का पेल चली। खत्म। स्टैंड I, oil सब पकड़ गओ। हाँ? कि बढ़ा गओ आयल और आ गई स्टैंड, धक्का पेल चली, धक्का पेल चली भौजी बा मोटर तुम्हारी, धक्का पेल चली, हाँ, धक्का पेल चली भौजी बा मोटर तुम्हारी, धक्का पेल चली। क्या कह रहे रामदेवी? का कह रहे? रामदेवी बस तोरी हो गई बेकार। तुम्हें है पता? अरे राम देवी, बस तोरी हो गई बेकार। नहीं, नहीं, जो तुम्हें कैसे पतो है, जो तो चलावे वारे को हो जाएगी। हमें पतो है। अच्छा। कि राम देवी, बस तोरी हो गई बेकार, चार पाँच मोए लगत पिड़ गई लिड़धार धक्का पेल चली। ए राजा। हाँ। जा। लिड़धार पिड़ गई तुम्हारी गाड़ी में, सो नास कर दी सीटें मीटें पटाड़ा री। हाँ? अरे चार पाँच मोए लगत पिड़ गई।